छत्तीसगढ़ का एक छोटा सा गांव आज पूरे प्रदेश की सुर्खियों में है। नया रायपुर के पास स्थित नकटी गांव में इस समय माहौल गर्म है। वजह है सरकार की योजना, जिसके तहत 85 घरों को तोड़कर विधायकों की कॉलोनी बसाई जानी है। मुख्यमंत्री ला इही दिन बर चुने हन, विधायक ला इही दिन बर चुने हन कि हमर घर ला तोड़ के हमला घर ले बेघर करही कहिके। कुछ नहीं हमर करा व्यवस्था, कुछ नहीं, कुछ व्यवस्था नहीं। ओकरे सेती आज बैठे हन हमन कि हमन जाबो कहाँ, हमर छोटे छोटे बाल गोपाल लोग लइका घर के। गांव के लोग इस फैसले से बेहद नाराज है। उनका कहना है कि उनकी आशियानों को उजाड़कर किसी और के लिए महल बनाना सरासर अन्याय है। विदेशिया मन आके इहाँ छत्तीसगढ़ में मजा उड़ाही, अउ हम छत्तीसगढ़ ला छोड़ के कहाँ जाबो? कौन नोटिस दिया आप? हमन बैठे हन, इही कारण बैठे हन हमन। त का नेला मुख्यमंत्री ला इही दिन बर चुने हन, विधायक ला इही दिन बर गांव वालों ने अपने जनप्रतिनिधियों, विधायक अनुज शर्मा और सांसद बृजमोहन अग्रवाल को जमकर खरी खोटी सुनाई। ओहू जगह बर ओ मन के आँखी फूटत हे। ओ विधायक अनुज शर्मा कथे ना, ओ पिक्चर बनाता, ओ पिक्चर के कला ल हमन ला देखा लाथे, रोगहा मन, हमन नहीं जानत हन तेला देखा लाथे। अब यह देखना बाकी है कि क्या सरकार लोगों की आवाज़ सुनेगी या विकास के नाम पर ये गांव बलिदान चढ़ेगा। इस मुद्दे पर आपका क्या कहना है, हमें नीचे कमेंट में जरूर बताएं।